नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आज आ गे हन हमन ह रंग झांझा छत्तीसगढ़ सिने अवार्ड शो में। वहाँ हमर बीच में हे नवीन साहू भैया, जेला आप मन तो सुने हो, बारामासी सुपरहिट सॉन्ग जो बहुत चले हे, ओकर म्यूजिक डायरेक्टर हमर बीच में हे नवीन साहू सर, जेकर से हमन बातचीत करथन। सर, जय जोहार हे आप मन के हमर चैनल में। जय जोहार। बहुत बहुत बधाई हो सर, आप मन ला अवार्ड मिले के। बहुत बहुत धन्यवाद आप मन ला। सर, अवार्ड आप मन ला मिले, कैसे लगत हे? अवार्ड मिलके तो अच्छा ही लगथे। सबसे पहली तो मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँ रंग झांझर के पूरा टीम ला, और साथ ही मैं बहुत बहुत बधाई देना चाहूँ हमर बारामासी गाना के पूरा टीम, हिमांशु वीडियो वर्ल्ड के पूरा टीम और हिमांशु ला। और सबसे ज़्यादा धन्यवाद हे सुनील सोनी भैया और अनुपमा मिश्रा मैडम जी ला, जे मन मोर बनाए हुए और लिखे हुए गाना ला इतना सुंदर तरीका से निभाइस। और ओकर से भी ज़्यादा जो खुशी के बात है कि एक अच्छा अपन तरफ से एक अच्छा इनपुट दे के बाद ओमा जब वो गाना के साथ वीडियो में न्याय होथे, हाँ। तो हिमांशु ला बहुत बहुत धन्यवाद और बहुत बहुत बधाई जो इतना अच्छा गाना के पीछे वीडियो बनाइस हे, तो धन्यवाद। ये आप मन ये गाना ला लिखे हो कि ये गाना लिखे कौन है? ये गाना लिखे भी मैं हूँ, हाँ। और ये गाना ला कंपोज भी मैं करे हूँ, मतलब, अच्छा। ट्यून भी मैं बना हूँ। हाँ, हाँ। और एला गाए रहिस सुनील सोनी जी, हाँ, हाँ। और अनुपमा मिश्रा जी। ये कब तक बन गई ये गाना? अब ओला तो बनाए में समय लगथे दोस्त। हाँ, हाँ, हाँ। 10 दिन, 15 दिन तो लग ही जाथे। अच्छा, पहले तो, हाँ, हाँ। लिखे पड़थे, फिर कंपोजिशन होथे, फिर ओकर ट्रैक बनाथन, अच्छा। ओकर बाद वीडियो बनथे, तो 15-20 दिन तो लग ही रहिस हवय। आप मन म्यूजिक डायरेक्शन के अलावा अउ कुछ करथो? जी, जी, म्यूजिक डायरेक्शन के अलावा मैं लाइव प्रोग्राम भी करता हूँ और म्यूजिक टीचर के भी काम करता हूँ। अच्छा, बस। हाँ। और जैसे बात करन कि लोकेशन काफ़ी अच्छा रहिस हे, बारामासी जो शूटिंग होय रहिस हे, वो वीडियो के लोकेशन बहुत अच्छा है, तो वो कहाँ के लोकेशन रहिस सर? वो लोकेशन ला तो मैं तो, देखो, मैं तो गाना बनाता हूँ और, हाँ। तो शूट पे तो मैं नहीं जाऊँ, बाकी वो शूट हो रहिस हे, बारामासी की शूट हो रहिस हे बस्तर में। हाँ, हाँ। बस्तर में वो हिमांशु कर पूरा प्रोडक्शन एंड डायरेक्शन सारा कुछ हिमांशु के रहिस हे। तो ये बारामासी सॉन्ग के अलावा आप मन के अउ कौन से प्रोजेक्ट हे, अउ कौन कौन से प्रोजेक्ट कर चुके हो? मोर पहला गाना रहिस हे मया के मौसम, आ संगी मया के मौसम आए हे, हाँ। जेला मैं खुद बनाए रहे हूँ और एला लिखे रहिस हे आशीष सिंह ठाकुर भैया ह। और ये गाना ला मैं खुद गाए रहे हूँ और कंचन जोशी जी मोर साथ गाए रहिस हे गाना ला। जी। बहुत बहुत धन्यवाद सर, आप मन ला अवार्ड मिले हे, बहुत बहुत एक बार अउ बधाई हो। बहुत ये बहुत धन्यवाद। देख सकत हो, यही अवार्ड हरे संगवारी हो, छत्तीसगढ़ महतारी के जो है चित्रांकन होए हुए हे, त बहुत बहुत बधाई हो सर। धन्यवाद बहुत बहुत। ठीक।